आयो, आज रोटी थूं करे नी बज्यो। भाई ये हूँ तो आप मरो दोही में, महीना बी हुआ भूख मटती कोनी। रोटी घड़ो घड़ो खाओ खाओ बैठा रहो। तो थन दवाई ल्याई दे जको थूं फेंके न पूरी करे। खावे है कोनी टाइम में, पसे के मारे खोसी हुए, खोसी हुए। दवाई लायो कुण? लायो कुण? ई बैठे बैठे बात उठाओ। दवाई लाए भूख मटो कोनी? बे तीन बार तो ले आया। लाया बे तीन बार। टिकड़ के जावे हर दर दाड़े तो। उहाँ टिकड़िया तो कई करो। उहाँ टिकड़ के एक खाऊं थोड़ी देर हुए, फुंकारो पसे कब्जी करे। तो अबे रो थारो उकाई ठाई ले आवे एक। उकाळे ले आवे न कोई मारो ये जीवड़े रो कोई को पूछे कोई। तो हे जीवड़े ने अबे होरो कराऊं, ले आऊं, रुक। हूँ थारो उकाई ठाई ले आई, थार खोसी हुए, ले पी। ए केड़ी उकाली, महीना दी तो कई कोनी, ए कई कोई खोलन ठीक कर धोई ले रही आई, ए कई। मैं धुआं निकले बे ऊनी नी पी पी। धुआं कोई ठो थोड़ हारू खरीदोड़ा तो यो पा निकली गरम पानी की हुए तो। ए एड़ा तू के तो ही के आवे। ए के नी की न खड़ो है मई। ए करेले री उकाई ठाई ले आयो थारे। खोसी नेड़ी उबी करे में। करेलो कयो को शुगर उड़ मनखो न पड़ा खुड़ावे सब्जी रोंदे, वो करेलो। ओ हागे। तो उए करेले रे ने दोही रे की लेणो देणो जको एक नोखी जाइए उकाली करी। करेला शुगर वाला ने खुड़ावे टाळे भगवान बाई देवली धनियोनी ए माओ तो भूख होवे ने के न नोखी जाई बाई, हूँ तो को पी माठ कर खोसी हाजी। ना खोसी रे तो न कयो के। थे कयो के कयो। तो मैं यो कदी कयो भाई तू करेला नोखी मो तो उकाली ठाई जाई। थू बल्कि के खोसी रे इलाज है तू पी। ना, खोसी रे इलाज मन मनो एड़ा आज ढले न को काल। आप मो तो घणी है, मैं वे कोन, मैं जो तड़का तपा जो थोड़ी घणी कदी जाती वे, जके मैं राते मैं गुड़ नोखे राबड़ रोंदे पिए तो वो मार मो घणो फर्क पड़्यो। ए ले, हूँ को पिए ले। तो जाए रोटा कर। ये मैं रोटे तो उकाले को कर ठाई लाई, तू बीमार है तो। ये पूरे कुण पड़े माडी?